तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। और आज है 3 जून, मतलब जुलाई, सॉरी, 3 जुलाई है, जून निकल गई से, 3 जुलाई है। और सुबह के 7 बज के 50 मिनट हो चुके हैं सुबह के। और मैं नाश्ता बना रहे हूँ, रोटी। देखो, ए हरे संगवारी हो, ए का बोलथे, कुंदरू और चना दाल बनाए हे माँ हा। मैं नहीं बना हूँ, माँ हा बनाइस हे। त दो ठो रोटी पहले खा लूँ, ओकर बाद फिर काम करूँ। नल मतलब खुले हे, पानी भरात हे, वो पाइप ला ना फंसा के आ गे हूँ ड्रम में, कि वो भरात रही तब तक मैं खाऊँ, ऐसे करके। तो वीडियो स्टार्ट कर देता हूँ करके वीडियो स्टार्ट करे हूँ। और चलो संगवारी हो, मैं खा के मिलता हूँ, ठीक। संगवारी हो, ई शाम के नाश्ता बनात रहूँ, आलू उबालत हूँ। का बनात हूँ आप मन आगे देखो। आलू उबालत हूँ, मतलब थोड़ा कच्चा पक्का रथे ना, मतलब हाथ से तोड़बे तो टूट जाथे, ओतेक में मतलब उबालहूँ, एकदम पकाओ नहीं एला, काबर बाद में खुद ही पक जाथे ह। तो देखत रहो आप मन ह, अभी पक गे हे, एकदम में नहीं पके, लेकिन ना थोड़ा सा पकने लायक होत हे। एक कनिक अउ पकात हूँ, 2-3 मिनट पका हूँ, एक दिखलाए के बाद 2-3 मिनट पका हूँ और तोड़ के भी दिखला हूँ आप मन ला कि मतलब एक बार में टूट जाथे ऐसे करके, तो ये तोड़ के दिखला हूँ, अतना टूटना चाहिए। और फिर तले हूँ एला, कुछ नहीं डाले हूँ एमे, सिर्फ ऐसे ही तले हूँ, तेल में सीधा फ्राई करे हूँ। दो बार से फ्राई करे हूँ संगवारी हो, और कितना तक फ्राई करे हूँ एला भी देखो। और ये लहसुन और प्याज और ये शिमला मिर्च और वो लहसुन और अदरक रहिस हे, दोनों ला थोड़ा थोड़ा काट के रहे हूँ। और ये देखो अतना फ्राई करे हूँ मैं यहाँ। दो बार में फ्राई होइस हे। पहला घाना रहिस हे जो फ्राई करके दिखला हूँ आप मन, और दूसरा घाना हरे जो निकालत रहूँ, ट्राईपोड में रखे रहूँ संगवारी हो, वहाँ मुश्किल से ना बना पात हूँ, ऐसे रहिस हे तो दिक्कत होत रहिस हे वहाँ। तो देखो संगवारी हो, सब ला दिखला हूँ कि कतना फ्राई करे हूँ करके, और उतना बनाए रहे हूँ मैं यहाँ, मतलब मोर लायक बनाए रहे हूँ। मम्मी तो खाए नहीं जल्दी ये सब खाना पसंद नहीं। अरे तेल हरे संगवारी हो, वो कढ़ाई में दिखत नहीं रहिस हे तेल ह एकदम, तो ना ओकर वजह से ना मैं तेल ला ऐसे बतात रहे हूँ कि तेल हरे ऐसे करके। फिर प्याज ला डाले हूँ, काबर ना अदरक लहसुन जल्दी वो हो जाथे, भुंजा जाथे। प्याज ला डाले हूँ, फिर ना ओकर बाद लहसुन, फिर शिमला मिर्च, तीनों ला डाल दे, मतलब तुरंत तुरंत डाले हूँ सब ला। एला एक घाव दू घाव चलाओ, फिर ओकर बाद ओला डाल दे, ये देखो डाले दे। तो फिर डाले हूँ और थोड़ा ज़्यादा टाइम नहीं वो करे हूँ, 4 से 5 मिनट तक ही ऐसे फुल आँच में ना भूंजे हूँ। और आप मन ला मैं दिखलाए ल भूल गए संगवारी हो, मैं मतलब ना मोला लगिस मैं कैमरा ऑन करे हूँ करके, लेकिन मैं कैमरा ऑन करना मैं भूल गए हूँ संगवारी हो। ये डाले हूँ tomato sauce, chilli sauce, green chilli sauce और सोया सॉस, ये मन ला डाले हूँ ना, और नमक भी डाले हूँ थोड़ा, ये मन ला डाले हूँ संगवारी हो। तब मैं मोला लगिस हे कि कैमरा ऑन करे हूँ, लेकिन मिस्टेक हो गई रहिस हे, ऑन नहीं करे रहूँ, सब डाल डरे हूँ। ओकर बाद मैं देखे हूँ, तब वही डाले रहूँ tomato sauce, green sauce, green वाले चिल्ली और चिल्ली सॉस, सोया सॉस, एला डाले रहूँ अतना ला चारों ला। और ओकर बाद ना एहे भी डाले रहूँ, मोर पास ना वो नहीं रहिस हे, कॉर्न फ्लोर नहीं रहिस हे ना, तो चावल के आटा ला ना थोड़ा सा ना ऐसे घोले हूँ और ओला भी डाले रहूँ मैं यहाँ। तो आप मन देखत रहो मैं का का डाले रहूँ ऐसा करके। फिर ओला डाले हूँ संगवारी हो, ओकर बाद ना फिर मैं यहाँ ज़्यादा नहीं, एक दो घाव ऐसे मिक्स करे हूँ। ओकर बाद फिर वो कर दे, मतलब आलू ला डाले, फिर आलू ल भूंजे बिना पानी डाले, सिर्फ ओकरे च, मतलब रसई च में ऐसे में भूंजे हूँ। और फिर ज़्यादा टाइम तक नहीं भूंजे हूँ, थोड़ा इसमें भुंजा गे संगवारी हो। ये देखो घोले हूँ मैं यहाँ, और देखो दे वैसे में घोल के ही डाले हूँ। तो यहीं पे स्किप हो गई रहिस हे कि मैं डाले नहीं रहूँ, मसाला नहीं डाले। वैसे मत सोचो, मैं बता दूँ कि का का डाले रहूँ ऐसे करके। मैं सोचे रहूँ पूरा रेसिपी मतलब शेयर करूँ ऐसे करके, लेकिन भूल गई हूँ मैं। अब मैं का बताऊँ, मैं भूल गई हूँ तेला। ता ज़्यादा टाइम तक नहीं भूंजे हूँ ओला, थोड़ा इसमें फुल आँच में इसी में वो करे हूँ, काबर वो आलू उबले भी रहिस हे और फ्राई भी हो गए रहिस हे ना, तो वो हो गए रहिस, पक गए रहिस हे एकदम, मतलब टूटे उटे नहीं रहिस हे, लेकिन पक गए रहिस हे। और इधर इसे चलाओ, तो आप मन फाइनल देखो कि कैसे बने और कैसे लगिस हे टेस्ट। अच्छा लगिस संगवारी हो, मैं खा के देखे रहूँ ता एकदम मस्त लगे रहिस हे। मतलब ना बस अतना फिर रहिस, आलू के स्वाद लगत रहिस हे, ओकर जगह ना पनीर रहतिस तो और अच्छा लगतिस। ये देखो, देखो संगवारी हो, आलू चिल्ली हरे हा, और ये टोमेटो सॉस रखे हूँ एक्स्ट्रा, अत्ती से हे और हवे नीचे में, लेकिन मम्मी बर बचा दे हूँ। कौन कौन ला खाना है, आ जाओ जल्दी जल्दी। बहुत मुश्किल से बनिस, पता है, एकदम वीडियो बिगाड़े बर ना कोई ना कोई हाजिर रहथे, ऐसे लगथे, पता है। वो बगल वाले वीडियो बना दे, ऐसे बोलत रहिस हे, ओकर चक्कर में ना मैं बनात बनात ना का का डाले हूँ पता है, लेकिन ना का का डाले हूँ ना, उतना टाइम कैमरा ऑन करे भूल गे रहूँ। आप मन देखो। तो संगवारी हो, रात के बज चुके 8 बज के 40 मिनट और हमन सोने वाला हन। तो आज की वीडियो इतने दूर तक। अगर अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। और बाकी मिलथन कल।